जगदलपुर पुलिस ह चुनाव के आचार संहिता लगे के बाद लगातार सीमावर्ती इलाका के निगरानी करत हे और वाहन के जांच के दौरान कतको घांव नगद राशि और नशीला पदार्थ के भी बरामदगी करे गे हे। यही कड़ी म आज उड़ीसा राज्य से आने वाला दो आरोपी मन ल पकड़ के उनकर पास से पुलिस ह करीब 1,72,000 रुपए मूल्य के अवैध गांजा जब्त करे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार मीणा के जानकारी में ये चीज जैसे लाए गिस कि सीमावर्ती इलाका से गांजा के तस्करी करे जात हे, ओमन तत्काल नगर पुलिस अधीक्षक विकास कुमार के नेतृत्व में टीम गठित करके सीमावर्ती इलाका में जांच के कड़ाई करिन। आरोपी मन अपन नाम साहिल वर्मा और रवि वर्मा बताए हे, जो मन दोनों प्रतापगढ़, उत्तर प्रदेश के निवासी हवंय। गांजा के संबंध में एमन के पास कोई दस्तावेज नहीं होए के सेती पुलिस ह एमन के कब्जा से गांजा बरामद कर ले हवे। संगे संग जोन गाड़ी के प्रयोग करे गे हे, वो गाड़ी ला भी जब्त कर ले गे हे। आज ये दोनों आरोपी मन ला अदालत में पेश करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।